स्टार टीवी न्यूज़ में आवां सायरा सुमरो ऐं मां आहियां सैयद शमीला शिराजी। सब खां पहिरीं हिकु नज़र हेडलाइन ते। पंजाब में बलदियाती इलेक्शन नए कानून तहत थींदा। इलेक्शन कमीशन शेड्यूल वापस वठी छॾियो। चीफ इलेक्शन कमिश्नर सुल्तान राजा जी सदारत हेठि इलेक्शन कमीशन जो इजलास। पंजाब में थींदड़ बलदियाती चूंडनि बाबति तफ़सीली गौर वीचार। सेक्रेटरी इलेक्शन कमीशन ब्रीफिंग में ॿुधायो त पंजाब असेंबली पंजाब लोकल गवर्नमेंट एक्ट 2025 मंज़ूर करे वरितो आहे। गवर्नर पंजाब बि उन जी मंज़ूरी ॾिनी। नओं एक्ट लागू थियण खां पोइ पंजाब लोकल गवर्नमेंट एक्ट 2022 ख़तम थी वञे थो। उन करे हदबंदियुनि बाबति नोटिफिकेशन वापसि वरितो वञे। वफ़ाक़ी हुकूमत सिंध में जारी तरक़ियाती मनसूबनि लाइ 22 अरब 40 करोड़ रुपया जारी करे छॾिया। दस्तावेज़नि मुताबिक़ हलंदड़ माली साल सिंध लाइ 14 मनसूबा जारी आहिनि। टंडो अलायार खां टंडो आदम रोड लाइ 1 अरब, सांगड़ खां नेशनल हाईवे N5 लाइ 2 अरब, रोड़ी खां गुडू इंटरचेंज M5 सादकाबाद लाइ 2 अरब 40 करोड़ रुपया जारी कया विया। दस्तावेज़नि मूजिबि कराची साइड एरिया में रोड जी बहाली लाइ 1.5 अरब रुपया जारी कया विया आहिनि। उनखां सवाइ वज़ीर आज़म प्रोग्राम तहत बोर मुतासिर इलाइक़नि में घरनि जी तामीर लाइ 14.5 अरब रुपया ऐं स्कूलनि जी तामीर लाइ 1 अरब रुपया जारी कया विया आहिनि। दस्तावेज़नि में उहो बि ॼाणायो वियो आहे त वफ़ाक़ खे सिंध में जारी मनसूबनि लाइ मजमूई तौर ते 76 अरब 58 करोड़ रुपया जारी करणा आहिनि। फील्ड मार्शल आसिम मुनीर चयो आहे त भारतीय सरपरस्ती में तक़रीबकार तंज़ीमूं बलोचिस्तान में बदअमनी फैलाइण जी कोशिश करे रहियूं आहिनि। अहिड़नि समूरनि दहशतगर्दनि ख़िलाफ़ कार्रवायूं जारी रहंदियूं। सूबे खे दहशतगर्दी खां जल्द मुकमल तौर ते पाक कयो वेंदो। पाकिस्तान इलाक़ाई अमन ऐं इस्तेहकाम जो ख़्वाहिशमंद आहे। कंहिं बि मुल्की सालमिया जी भञकड़ी कई त उनखे भरपूर अंदाज़ में जवाबु ॾींदासीं। फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर जी जनरल हेडक्वार्टर में 17 नेशनल वर्कशॉप बलोचिस्तान में शिरकत। सूबे में तरक़ी, अवामी फ़िलाह ऐं सलामती जे अहम नुक़्तनि ते ॻाल्हि ॿोल। फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर चयो त बलोचिस्तान पाकिस्तान जो फ़ख्र, निहायत बासलाहियत ऐं मुहिब वतन अवाम जो सूबो आहे। नौजवाननि खे सियासी मफ़ादनि बदिरां तरक़ी ऐं इस्तेहकाम लाइ मुस्बत एजेंडा ते गॾु थियणु घुरिजे। पाकिस्तान ऐं अफ़गानिस्तान विच में ॿतरफ़ी वापार लाइ तुरखम बॉर्डर खोलण जूं तयारियूं मुकमल। कस्टम इख़्तियारनि कार्गो गाॾियुनि जे क्लियरेंस लाइ स्कैनर बि लॻाए छॾियो। ज़रनि मूजिबि ॿिन्ही मुल्कनि जे इख़्तियारनि सरहद खोलण ते असुली इतफ़ाक़ करे वरितो आहे। इस्मन बोल्दिक में फाथल ट्रकूं चमन रस्ते पाकिस्तान में दाख़िल थी वियूं। अफ़गान शहरियुनि खे खणी वेंदड़ ट्रकूं बि अफ़गानिस्तान में दाख़िल। दिफ़ा वारे वफ़ाक़ी वज़ीर ख़्वाजा आसिफ चयो आहे त मज़हब जे नाले ते जथा क़बूल न आहिनि। ही जथा केरु ऐं कंहिंजे लाइ तयारु कंदो रहियो आहे उहा सभिनी खे ख़बर आहे। TLP ते पाबंदी लॻण वञी रही आहे या न उन ते न ॻाल्हाईंदुसि। मज़हब जे नाले ते अहिड़े तरह जा जथा कंहिं बि रियासत में क़ाबिल क़बूल न आहिनि। मीडिया सां ॻाल्हाईंदे दिफ़ा वारे वज़ीर ख़्वाजा आसिफ चयो त पाकिस्तान में बि अहिड़े तरह जे जथनि खे बर्दाश्त न करणु घुरिजे। वॾी देरि थी वई आहे। केतिरनि ई ॾहाकनि खां असां ही जथा तयारु कंदा रहिया आहियूं। हाणे ही रियासत क़ानूनी क़ाइदनि ऐं आइन तहत हलंदी। कंहिं वक़्त जी ज़रूरत या कंहिं ॿी जाइज़ या नाजाइज़ ज़रूरत मुताबिक़ न हलंदी। पाकिस्तान में पोलियो जो वधीक हिकु केस ज़ाहिर। हलंदड़ साल अंग 30 थी वियो। KPK जे कंधार तालके जे 12 महीननि जो ॿारु पोलियो वायरस में मुब्तला हुजण जी तस्दीक। सिहत बाबति क़ौमी इदारे जो चवणु आहे त KPK में हलंदड़ साल पोलियो जो इहो 19 केस आहे। सिंध हुकूमत कचे जे धाड़ेलनि लाइ हथियार फिटा करण जी पॉलिसी जारी करे छॾी। कचे जे ॿारनि लाइ तालीम, औरतुनि लाइ सिहत ऐं फ़िलाही सहूलियतनि जो ऐलान। सूबाई घरू खाते जो चवणु आहे त सहिरींदड़ पॉलिसी आम माफ़ी न आहे। हथियार फिटा कंदड़ ऐं गिरफ़्तारी ॾींदड़ धाड़ेलनि खे क़ानूनी कार्रवाई खे मुंहुं ॾियणो पवंदो। घरू खाते जो वधीक चवणु आहे त पॉलिसी सखर ऐं लाड़काणे डिवीज़न जे कचे वारनि इलाइक़नि ते लागू थींदी। उहा पॉलिसी अमुन लाइ आहे, माफ़ी जे लाइ न। सरेंडर कंदड़नि जे घरबातियुनि खे क़तई तौर हरासा न कयो वेंदो। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमर चयो आहे त वफ़ाक़ी हुकूमत तरफ़ां कणक ख़रीदारी जी नई पॉलिसी पाकिस्तान पीपल्स पार्टी जे बहितर मुतालबनि ऐं असूली मौक़िफ़ जो नतीजो आहे। पीपल्स पार्टी हमेशह हारियुनि जे मफ़ादनि जो तहफ़ुज़ ऐं ज़राअत जी तरक़ी लाइ आवाज़ उथारींदी रही आहे। वफ़ाक़ जी नई पॉलिसी उन मक़सद जी अकासी करे थी। पंहिंजे बयान में शर्जील इनाम मेमर चयो त कणक जी इमदादी क़ीमत जो तइन हिकु अहम कामयाबी आहे जेका गुज़िरियल साल न ॾिनी वई हुई। वफ़ाक़ी हुकूमत पीपल्स पार्टी जे मुतालबे ते हिन साल कणक जी इमदादी क़ीमत जो ऐलान करे हारियुनि ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी जे एतमाद खे बहाल कयो आहे। कराची में संगदिल पीउ 2 धीअरनि खे कोई क़तल करे छॾियो। नाज़माबाद जे कोसर न्याज़ी कॉलोनी में ॾुखाईंदड़ वाक़ियो। जवाबदार अकबर मासूम धीअरनि
10 वरनि जी ज़ैनब ऐं 11 सालनि जी आलिया खे ज़बह करे छॾियो। पुलिस बरवक़्त कार्रवाई करे जवाबदार खे गिरफ़्तार करे वरितो। वाक़े जी जांच जारी। पुलिस जो चवणु आहे त जवाबदार बेरोज़गार ऐं कर्ज़ सबबि माली दबाव जो शिकार हो। हैदराबाद में औरत जो घर मां गोलियूं लॻल लाश हथ। अलशहबाज कॉलोनी में घर मां हथ आयल लाश जी रुख़साना मरी तौर सुञाणप। पुलिस लाश अस्पताल मुंतक़िल कराए छॾियो। पुलिस जो चवणु आहे त जवाबदार हनीफ़ मरी पंहिंजी माउ खे क़त्ल कयो आहे। वाक़े जी वधीक जांच कई पई वञे। रोड़ी वेझो रक्षा ऐं मोटरसाइकिल में टक्कर, नीगर फौत, हिकु ॼणो ज़ख़्मी। सालेपट थाणे जी हद में पेश आयल हादिसे सबबि मोटरसाइकिल ते सवार 8 वरनि जो आबिद अली पिताफ़ी फौत थी वियो। संदसि वालिद अब्दुल रज़ाक पिताफ़ी ज़ख़्मी। खैरपुर में घर मां ज़ाल मुड़ुस समेत 4 ॿारनि जा गोलियूं लॻल लाश हथ। खजोर मंडी में घर मां घरधणी नवीद आराए संदसि ज़ाल अक्सा समेत 4 ॼणनि जा लाश हथ आया। पुलिस जो चवणु आहे त औरत अक्सा मुड़ुस ऐं 4 ॿारनि खे क़त्ल करण बाद पाण आपघात कयो आहे। पिस्टोल औरत जे हथ मां मिलियो आहे। चक जे महर ऐं जतोई धुरनि में तकरार, ॿीहर तेज़, पीउ पुट क़त्ल। हथियारबंदनि नूरल जतोई ऐं अमीरुद्दीन जतोई खे गोलियूं हणी क़त्ल करे छॾियो। वासन मूजिबि पीउ पुट रुस्तम खां शिकारपुर पिए विया। वाक़ियो महर दुर सां तकरार तां पेश आयो आहे। सन में खोसा बिरादरी जे 2 धुरनि में हलंदड़ खूनी तकरार जो निबेरो थी वियो। इलाइक़े में ख़ुशी जी लहर पखड़ियल। सरदार हाकिम नोहाणी जी सरपंची हेठि निबेरे में साहकानी धुर मथां 2 खून ऐं 1 ज़ख़्मी साबित थियण ते 2 करोड़ 6 लख रुपया ॾंड विधो वियो। फ़ैसिले खां पोइ धुरियूं खीरखंड 8 महीना अॻु खोसा बिरादरी जे 2 धुरनि में ज़मीनी तकरार तां ग़ुलाम अली ऐं थईम खोसो क़त्ल थिया हुआ। सिंध में डेंगी ऐं मलेरिया ते ज़ाब्तो न आयो। मुख़्तलिफ़ इलाइक़नि में 100 खां वधीक डेंगी जा केस रिपोर्ट। सिहत खाते हलंदड़ महीने दौरान डेंगी जे 276 केसनि जी तस्दीक़ करे छॾी। डॉक्टर अदरा पेचुओ चयो आहे त कराची में 124, हैदराबाद में 82 ऐं मीरपुर ख़ास में 58 केस रिपोर्ट थिया आहिनि। सखर में 9, नवाबशाह में 2 ऐं लाड़काने में 1 केस रिपोर्ट थियो आहे।